कभी बड़ा भाव में लिखलस ए बाबू कि ना कमाई रुपया पैसा ना कमाई महल अटरिया। तो आओ सुनल जाओ। बाय डीजे आनंद शर्मा और बलाल्टन माटी पापा। माटी के दलान बनल बा डीजे आनंद शर्मा और बलाल्टन माटी पापा बनल बा हो कौआ के खातिर माटी के दलान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा न कमाई रुपया पैसा नहीं महला अटरिया जब छोड़ के जई है पिंजड़वा के हुस्न चिड़ैया हो न कमाई रुपया पैसा नहीं महला अटरिया जब छोड़ के जई है पिंजड़वा के हुस्न चिड़ैया। और देखी भैया और का कहला कवि चटाई लगल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा मोह माया के जाल में आई फंस गइलू मोह माया के जाल में आई फंस गइलू हो राम नाम के कबो ना रसली हलू हो राम नाम के कबो ना रसली हलू सवारी कर खातिर हाथी दुआर लगल बा हो सवारी कर खातिर हाथी दुआर लगल बा हो शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा आनंद ललटेन कही साधु सभला ज्ञानी हो आनंद ललटेन कही साधु सभला ज्ञानी हो पूछिए जब भगवन तब काम आई हो पूछिए भगवंत तब काम आई हो आनंद शर्मा और बलाल्टन माटी पापा डीजे आनंद शर्मा और बलाल्टन माटी पापा के दलान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा हो कौआ के खातिर माटी के दलान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल बा हई शरीरिया राउर दू दिन के मेहमान बनल